我一点都没有。 وا تو گائے نیوے ویشو بھو ونو ساجا جے تے سندا واسکا جے تے اے جو مہرات کانوں و اسا تو نا رادی تظا مانو و دیو دیو سدا ستا ہے سب پر شدی نا ااشا و دیو پر دا दा गुरु जाते गुरु के वचनों से कर महान वशोप्रवतो तथा परागतता तथा सभा द्वारा दी बात करने आत्मन सब प्राप्त है राजा बिहार गुलाल के शिष्य महाराज रा के वेद वेदांत वेते समान को उस समय प्रतिवासी बालंत सुंदर जी सुंदर जी आशा जिन वेद प्रिय प्रिय सेवा भवधारय श्री गुरु को नारि हेतु त्री निर्गलाये पुरात्र Thank yeah. प्रकार ने कोई सम्मान दाई के विदविदा तवे ते प्राण को तमे सबदिवासे माता हा नव वेद प्रिय नव वेद सेवा अवधारय इतरे प्राणो प्रजाते भवता सत्य रहेसी सामगाय नास्ते

र्यस्यातो यज्ञम् प्रयुन्द्रे तदेन प्रतिष्ठापयतीति पा

भास्करं शिवमच्चुतं ब्रह्माणं गिरिजां लक्ष्मी वाणीं वन्दे विभूतये व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये

न्दरेपासे स्वस्त्यस्तु सताम् अशेषानिकं तु भक्तुश्च श्रोत्रोणां सम्यक् श्लोकैकवटकलवणमात्रेण निखिलकलिकृतकल्मषापनोदनपटुतरे श्रीमत् महाभागवत पुराणे మిషమ్రహేతోిం సజ్జీ నృప వికృష్టమ్యే స్వస్తి ప్రజాభ్య పరిపాలే మహిమ ब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यम् लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु काले वर्षतु वर्जन्यः पृथिवी सस्यजालिनी तेजोऽयम् क्षामरहिता सज्जनाः सन्तु निर्भयाः अपुत्रा पुत्रिणः सन्तु पुत्रिणः सन्तु पौत्रिणः सखनाः सदनाः सन्तु ओ देवो देवो तुम्हें देवता सर्वोम्य ग्राणितों के पिता के परित्रम्बार्ना यिके विदा विदा अभिज्ञ प्राणपूर्ण तुम्हें बलिदान से बलात्प्रसन्न से माता हा अष्टकप्ते अष्टकतेवा अवधारया उच्चर्तुं नमः उच्चर्तुं नमः प्रसाद नमः प्रसाद नमः तपुन्यावलम्बा तपुन्यावलम्बा सासिंदुरिंबा सला� दयार्द्रां करे ज्ञानमुद्रां कलाविर्विनिद्रां कला पै सुभद्रां पुरस्त्रिविनिद्रां पुरस्तुङ्गभद्रां भजे शारदाम्बां मजस्रं मदम्बां भज कपालां लसद्गानलोलां स्वभक्त्यै कपालां यशस्विकपोलां करे त्वक्षमाला

चिता वयं लीलया कदम्भवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडं गुरुहवासिनी सतत सिद्ध सौरामिनी मृम्बित इंकाशाह बस इतिवाम मुमताज़ आमीन ओ देव देव ओ तबेरी बताओ तबेरी बताओ कोई पुरमान ना इके मिजाज़ इलाज़ जबे चे पुराना सुर बोल तबेरी बरी बात बरी बात बरी बात हाँ आतिक के सही तद्रवाद जितने आतिक तद्रवाद जितेवाम ओ दया भु तदेतत् क्षन्तव्यं जननि सकलो दारिणी शिवे कुपुत्रो जायेतत् क्वचिदपि कुमाता न भवति रतीया पुत्रास्ते जननि भावः सन्ति सरला परं तेषामध्ये विरलसरलो परित्यत्वा देव विविधविरुसेवा कुलतया मया पञ्चाशीते